अच्छे तो चलिए नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी कलाकार राइटर एवं गायक मनीष मतलबी समस्त भोजपुरिया श्रोता समाज के आज पाँव छू के प्रणाम कर रहल बानी। आज बहुत खुशी के बात बा कि मनीष मतलबी MM म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइबर 2000 पहुँच चुकल बाड़न। रउरा सबके आशीर्वाद से तो समस्त भोजपुरिया श्रोता समाज से यह रिक्वेस्ट रही, रउरा सब जैसे अपन दुलार प्यार आशीर्वाद बरसा रहल बानी मनीष मतलबी MM म्यूजिक यूट्यूब चैनल पर, वैसे ही अपन दुलार प्यार आशीर्वाद बरसावत रही। अपना MM म्यूजिक दिलदार हवेरे ये यूट्यूब चैनल के आगे महे बढ़ावत रही। समस्त भोजपुरिया श्रोता समाज से बार बार हजार बार यह रिक्वेस्ट रही, जे भी भैया मनीष मतलबी MM म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं की कैले तो भैया जी से रिक्वेस्ट रही कि मनीष मतलबी MM म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, लिंक के अधिक से अधिक शेयर करी, अपन दुलार प्यार आशीर्वाद दें। चलिए नमस्कार प्रणाम, हर हर महादेव।